Lei vuole che si può mi fai cantare fuori dai suoni serie. How do you for me still iniziare? सारा फिरे जब गहुम खेत में दौड़ा दौड़ा के मारवा हे कैमरा कैमरा बच गेले आयो दौड़ा दौड़ा के मारे पानी खेती में गहुम हेलो बाप चलू अहाँ सबके एगो स्पेशल चीज देखा रहल छी तो लाइने पर रहू और एका तो चिन्हबे करै छियै कनी होल्ड करै छी ये देखियो वाह how are you Olive Hitchy swine che fuori sei grazie Lei vuole che si può mi fai cantare fuori dai suoni serie. How do you for me still iniziare? अहाँ सब समझे गेल हेबै आ नहीं समझबै तो कमेंट के माध्यम से बताओ Quanti suoni mi vuoi che si ya per video चलिए Ai है एगो साल बच्चा